अरे सुमित्रा, अरे हाँ, कितना अरमान रहे, मन में दबले रह गईल। सोचला रहनी कि जाके देखी कि लड़का कैसे रहला, जाके लड़का पसंद करती, फिर छकैया करती। हाँ, धीरे धीरे उस शादी के विधि विधान होई, एक एक जने के हम निमंत्रण भेजे। अब हाँ, ओकरा सब खुशी देख के, गीत के चेहरा के लाली देखब तो कोनो बात नहीं कि हम इतना में खुश बानी कि हमार गीत बिहाए खातिर राजी हो गईल। हाँ ठीक बा, तो तू समय से आ जाइह। आवत अरुण, हम फोन रखत आनी। ठीक बा। अरे गीत, कहाँ जाता रही रे? हेने आवा, देख काका सामान लेके आइल बड़ी तोहरा खातिर। दादी, तनिका थकान महसूस हो रहल बा, हम फ्रेश हो जाता नी, फिर कुल देख ले। जो अच्छा जो तोहरा थकान महसूस होका था, हम जाते नहीं, हमारा बहुत काम बा, हम सब देख ले। गीत बेटा है नहीं आओ। देखा बेटा, तार दादी हमरा हाथ में ही कंगन देके कली है कि हमनी के खानदानी कंगन है। उनकर कहनाम ई बा कि उनकर बियाह में उनकर सास ही कंगन उनका के पहनौले रहली। ई उहे कंगन है। तार माई के बियाह भइल रहे तो तार दादी तारा माई के ही कंगन देली। अब तार दादी के कहनाम ई बा कि गीत के विदाई के समय ई कंगन पहन के विदा हो गए। देखा बेटा, तार दादी की इच्छा, तू तो जानते बाड़ू कि तार दादी तारा से कितना प्रेम करेली। हमार बेटा रहित तो बहू लेके आयत, फिर कंगन बहू पहनती। अब बेटा नहीं खे तो तोहरे के कंगन पहना के विदा करे के हमने के दोनों जने की इच्छा बा। तू खुश तो बाड़ू न बेटा? तू तो जानते बड़ा बेटा कि तारे में हम अपन पूरा संसार देखे नहीं। सॉरी पापा, आई एम सो सॉरी। हमरा के माफ कर दी पापा। हम जानत रहनी कि आप और दादी हमरा से कितना प्यार करेनी, पर ही ना जानत रहनी कि इतना। पापा हमरा के माफ कर दी, हमरा से बहुत बड़ गलती हो गई। कि तू का कह रहल बाड़ू? हम तो कहनी ना कि तहार डिसीजन ही हमरा खातिर बड़ बात बा, और वैसे में जौन में तू खुश बाड़ू वही में हमार खुशी बा। पापा बा, हमरा खुशी खातिर रउआ लोग रास्ता के कंकड़ के अपन सीना से सटावे के तैयार हो गई नी, और हम का कहनी, आप लोग के धोखा देवे के कोशिश। धोखा? हाँ पापा। कैसन धोखा? जब वो दिन आपके कॉल आयल और रउआ बताइनी कि दादी खाना पीना छोड़ देली, तो हम एकदम से परेशान हो गई नी। हमरा लगे एगो आइडिया बा। आइडिया? कैसन आइडिया? काहे ना हमने दोनों शादी कर ली। अरे पागल, झूठ मूठ के। और फिर जब हम प्रेम के बारे में गहराई से सोचनी, तब प्रेम से अच्छा लड़का कोई ना दिखाई देलस। पापा, प्रेम बहुत अच्छा लड़का बा। शादी जैसन पवित्र बंधन के मजाक उड़ावे के पाप कइले बड़ा सन, एकर कोनो माफी ना हो सकेला। पापा, हम बताइनी ना, एक कूल आइडिया हमार रहे, एमे प्रेम के कोनो दोष नहीं खे। झूठ के साथ देवे वाला भी झूठा ही होला, और झूठ से नफरत हो। पापा, हमसे बात करी ना।
बचल गीत? कुछ बचल बा? तोरा हमरे से नू परेशानी रहे? अरे तय ऊ बाप के करेजा छलनी कैले रहे जे तोर कुल जायज नाजायज कुल बात मानत रहे। दादी जा जाए गीत, ई तो ठीक नहीं खू कैले, एकदम ठीक नहीं खू कैले। जल ले दादी दादी। देख लेला ना, ओकर हर गलती में तू पर्दा डालत रहला। ओकर नतीजा देख ला। आज गीत वो गलती कैले बिया जोने गलती के तू भी ना सुधर सकेला। सुधारम भाई, हम ओकर गलती जरूर सुधारब, जरूर सुधारब।